हरे कृष्णः श्रीमद्भागवतं केन्टु वन् चाप्टर् नम्बर् सिक्स् वास् नम्बर् थर्टि थ्री प्रगायतः स्ववीर्याणि तीर्थपादप्रियशवा आहूत Ahuta मे शीघ्रं दर्शनं याति Chetasi, प्रगायतः स्ववीर्याणि तीर्थपादप्रियशवा आहूत इव मे शीघ्रं दर्शनं याति चेतसि प्रगायतः स्ववीर्याणि तीर्थपादप्रियश्रवा आहूत इव मे शीघ्रम् दर्शनम याति चेत अनुवाद जीव में भगवान श्री कृष्ण की सुमधुर महिमा की पवित्र लीलाओं का कीर्तन करना प्रारंभ करता हूँ त्यों ही वे मेरे हृदय स्थल में प्रकट हो जाते हैं मानो उनको बुलाया गया हो